दंतेवाड़ा जिला म मोर माटी मोर देश अभियान के तहत निकाले गइस तिरंगा रैली। आजादी के अमृत महोत्सव के उपलक्ष्य म आज दंतेवाड़ा म मेरी माटी मेरा देश अभियान के तहत तिरंगा रैली निकाले गिस। एमा केंद्रीय रिजर्व पुलिस बल के जवान मन 75 मोटरसाइकिल म सवार होके दंतेवाड़ा ले गीदम तक के मुख्य मार्ग के दौरा करिन। उहां लोगन मन ले मिलके शहीद जवान मन के सुरता कराइन। ए संबंध में सीआरपीएफ के कमांडेंट सुरेंद्र सिंह ह बताइन कि देश के आजादी के 77वां वर्षगांठ के मौका म मेरी माटी मेरा देश अभियान चलाए जात हे। एमा पाछू 77 साल में जतका भी पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन देश बर अपन प्राण के न्यौछावर करे हें, ओमन के सुरता करे जात हे। उनकर कहना रहिसे कि छत्तीसगढ़ म घलो नक्सल प्रभावित बस्तर क्षेत्र म सीआरपीएफ के जवान मन लगातार जंगल के अंदर में जा जा करके नक्सली मन के हौसला ला ठंडा करिन हे अउ कतकोन जगह म बारूदी विस्फोट ला निष्क्रिय करे हें। पाछू 5 बछर म करीब 500 से ज्यादा विस्फोटक बरामद करके एमन मन कतकोन हिंसक घटना ला समाप्त करे में सफल होए हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।